नाम हम किसारी लाल यादव सबके गोड़ छू के गोड़ लागतनी और जेंगरुआ दुल्हन वही जो पिया मन भावी के मोहब्बत देहनी हमर सिनेमा जो उनके एगो और रिलीज भई रहलन सैयारब गेले ना बहुत ज्यादा प्यार वो सब देहनी और आशीर्वाद भी देहनी। हम अचानक से लाई बनी है ऐसे जे काल एगो हमर सिनेमा रिलीज होके वाला बा चोरी चोरी चुपके चुपके जो उनकी ऐसी फिल्म के बैनर से बनल बा और प्रशांत निशांत जी ओकर डिस्ट्रीब्यूटर बनी और बहुत योगदान भी वहू प्रशांत निशांत के भी बा। तो हम साहब की लोग इतना प्यार हमेशा गाना से लेके सिनेमा से लेके अपने बेटा के इतना प्यार और आशीर्वाद रउआ से भी दिले कि हमेशा हम गदगद रहे रउआ सबके प्यार और आशीर्वाद से। तो हम चाहब कि काल एगो अलग इतिहास बनाई रउआ सभे अलग एगो ऊर्जा के साथ ऐसे जे हमनी के भोजपुरी जिंदा तभी रही जब सिनेमा हॉल में रउआ सभे जाके और अपन प्यार और आशीर्वाद लुटाए। अब भोजपुरी के जिंदा रखल हमनी के काम नहीं खे रउआ सबके भी काम बा रउआ सभे और एगो बहुत खूबसूरत सिनेमा बनल बा हमार कॉमेडी के अंत बहु रउआ लगी जौन कॉमेडी हमार देखी ले उस एगो मैंने समझ ली कि उतना कॉमेडी हम आज तक ले कोनो सिनेमा में नहीं की गई और इतना खूबसूरत गाना भी बा में ओकर डायरेक्टर मानिए रजनीश मिश्रा जी बानी हमारे बड़े भाई और अबे भैया ओकर प्रोड्यूसर बनी निशांत उज्जवल जी ओकर डिस्ट्रीब्यूटर बनी। आज छपरा से लेके सिवान से लेके जितना भी बड़ा बड़ा हॉल बा हर जगह लागता मोतिहारी से लेके सीतामढ़ी से लेके मैंने हर जगह लाग रहा बा जौन जौन बड़ा सेंटर बा गोपालगंज से लेके मैंने जहां जहां बड़ सेंटर बा वो जी निशांत जी लगौले बनी वो सिनेमा के तकाल रुआ सब इतना प्यार दी और 17 सितंबर के विश्वकर्मा डे के ढेर सारी शुभकामना रुआ सबके। और एगो फालतू चैनल से हमारे एगो गाना भी आज रिलीज भइल बावे चुनरिया चुनरिया पिया हो चुनरिया पिया ले ले हलक के चुनरिया पिया और बहुत खूबसूरत गाना बा। एक म्यूजिक डायरेक्टर आर्या जी बानी लिरिक्स राइटर यादव मुकेश और बहुत खूबसूरत रक्षा गुप्ता जी में काम के लिए बड़ी और बहुत बढ़िया ही गाना बावे मने देवी भजन पहला हमार छूटल बा तो ओकरो प्यार बहुत मिलत हवे और फालतू चैनल के भी लोग प्यार दी आशीर्वाद दी तो ढेर सारा मोहब्बत के साथ काल लोग एगो अलग ऊर्जा के साथ खेसारी के मोहब्बत देवे खातिर प्लीज हॉल जाई और जब तक ले लोग हॉल में ना जाब तब ले अपन भोजपुरी जिंदा ना रही। ऐसे जो भोजपुरी भाषा के बचावे खातिर सिनेमा बहुत योगदान देला हर जगह ओकरा के देखल जाला और जब वो बहुत बड़ा हिट हो जाला तो ओकरा एगो अलग उपलब्धि मिलेला ओकर। तब रजनीश मिश्रा जी के जोड़ी और हमारे वो लोग जानते बनी कितना खतरनाक होला तो हमार बस आशा ना विश्वास बाकी लोग प्यार और आशीर्वाद जरूर देहब। चोरी चोरी चुपके चुपके सिनेमा के और कॉमेडी से भरपूर माने हंसत हंसत 1 मिनट वो लोग बिना हंसले ना रह इतना जान ली अपना कैरियर के सबसे ज्यादा कॉमेडी सिनेमा बनल भाई हमरा जो हमके लंदन में शूट कर नहीं जाए तो और गाना से भी भरपूर एमे एगो गाना बहुत खतरनाक माने हमार पसंदीदा गाना बावे कि तहरा ओढ़ानी पबोल देती धावा पुरवैया के जे हवा रहती बहुत खतरनाक गाना बा और गाने से माने भरपूर मनोरंजन वो सबके मिली और अश्लीलता से दूर हर वो चीज वो सबके में मिली अपना भोजपुरी माटी के चीज मिली कि संस्कार खातिर का कल जा सकत हवे बेटी के केंगा रहे के चाहिए बेटा के केंगा रहे के चाहिए बहुत सारा चीजों में समाज से जुड़ल चीज बा लोग अपन प्यार और आशीर्वाद काल हर हॉल में जाके और अपन प्यार और आशीर्वाद लुटाई और चोरी चोरी चुपके चुपके के ढेर सारा प्यार दी। लव यू ऑल थैंक यू सो मच ऑल हमें प्यार करने वाले लव यू।